राम राम जी सारा ने। तो हम उठे, जब तक हम उठे सूरज देवता भी आ गए थे बिल्कुल म्हारे सर पे। म्हारे घर के भी म्हारे ते बताण लगे थे टाइम कि तो बज गए हैं दोपहर के 10, उठ जाओ। उठण के बाद मैंने उठाए मेरे बिस्तर और मैं चल पड़ी अंदर बिस्तर रखण खातर। देख्या तो मम्मी अंधेरे में लग रही थी सफाई करण, क्योंकि 2-3 दिन हो गए लाइट ने कर रखी थी करामाटी, जिसकी वजह से लाइट आ नहीं थी। उसके बाद मेरी नींद पूरी तरीके से खुल नहीं रही थी। मैं चल पड़ी भाई मुंह धोण खातर। जब मैंने मेरा मुंह धोया ठंडे ठंडे पानी से, जो आगे स्वाद, उसके बाद खुली है फाइनली मेरी नींद। इब मैंने सोचा करा जाए किसी चीज़ का जुगाड़, तो सबसे पहले सोचा मैंने बना ली जाए चाय। यो धर्म का कार्य करया भी मैंने खुद खातर भी, मेरे घरआला खातर भी। मैं चलो चाय बना ल्या, हाँ, हम भी पी लांगे, घरआला ने भी पिला देंगे इसे बहाने। न्यू करते करते हमने सोचा कि आज दिन में करना है कित कित टाइम पास। फिर मेरा फाइनली ध्यान में आया कि आज तो खेत मांड के आवांगे। फिर हमने भाई रोटी का टाइम हो गया था, मेरे माँ ने बनाया चूरमा, जो हमने खाया। मेरे दोनों बाहण भाई इकट्ठे बैठ के खाण लग रहे थे, लेकिन ऐसा हो नहीं सकता कि हम इकट्ठे बैठ के खाना खावां और हमारे बीच में लड़ाई नहीं होए। तो फिर होगी म्हारी तू तू मैं मैं, जिसके बाद मेरे कोई फ़र्क नहीं पड़ा। फिर थोड़ी बार में भाई का भी कोई फ़र्क नहीं पड़ा, वो भी आ गया उठ के मेरे धोरै तेल लगवाण, लाइफ कर दी मेरे सिर की मालिश। उसके बाद वो चला गया बाहर और मैंने कर दी घर की सफाई। पोछा वोछा लगाने के बाद फाइनली जब मैं नहा ली, नहाने के बाद थोड़ी देर बाद मेरी मम्मी काट लाई म्हारी खातर आम, बोली चलो बैठ के आम खावांगे। आम खा के आ गए थे स्वाद, क्योंकि वो बहुत ही ज़्यादा मीठा, बहुत मीठा आम था, मैं बता नहीं सकती। और फिर थोड़ी देर बाद मेरी ताई और आ गई घरां। फिर मैंने सोचा चलो बेचारी इतनी दूर से चाल के आई हैं, तो इन खातर मैं बना दे हूँ चाय, इनके साथ साथ में मैं भी पी लूँगी चाय। उसके बाद मैंने बनाई चाय, जो कि बहुत टेस्टी बनी थी। खुद के हाथ की चाय मन्ने बहुत ज़्यादा टेस्टी वाकई में लाग्या करे। बाकी मेरे हाथ में आवे भी स्वाद, खुद की तारीफ करने की बात तो है नहीं। चाय चुय बनाने के बाद मैं चलो बाहर बैठ के थोड़ी देर इनकी चुगली भी सुन ली जाए, जो कि इतनी देर थी अकेली बैठी करने लग रही थी। बेरा कोनी किसकी करे थी, किसकी नहीं। तो मैं चाय उठा के चल पड़ी हुई पोर्च कन, क्योंकि मैं ताई और बैठी थी पोर्च में। मैंने जैसा बताया था, लाइट थी कोनी, तो अंदर पंखे चलने कोनी थे, इसलिए पोर्च में खाट घाल के बैठे थे। चाय पकड़ाने के बाद मैं भी लेने लगी चाय की चुस्की, साथ साथ में मैंने सुन ली एक दो बात जो इन्होंने मेरे कानां में पड़ी थी। बाकी ध्यान था मेरा फ़ोन में, ज़्यादा मैं किसी की बात सुना नहीं करती। इसके बाद थोड़ी देर के बाद बना मूड, क्योंकि फ़ोन की बैटरी रह गई थी 10%। मखा इब तो खेत में जाना ही पड़ेगा, तो फिर हम चल पड़े दादी और कै। मखा इसे बहाने फ़ोन चार्ज कर लावांगे, दादी तै फेट आवांगे। बहुत घणे दिन हो गए थे दादी धोरे जाए। दादी ने जाते ही पुचकारा सर और सबसे पहली फेंकी वा ए लाइन कि आज कुकर टाइम लग गया तेरा मेरे धोरै आण खातर। फिर मैंने नू तो बताया नहीं कि मैं फ़ोन चार्ज लगाण आई हूँ। मखा दादी, आज तो तेरे ते बात करने जी कर गया था, तो मैं आए जाऊँ हूँ। फ़ोन चार्ज लगाने के बाद भाई मैं आधा पौना घंटा हांडे इतना आगे म्हारे खेत में, के आंधी की वजह ते के कुछ टूट रहा है, कितना नुकसान हो रहा है। और थोड़ी देर दादी धोरै बैठ के मारी गपशप। उसके बाद देखा तो फ़ोन हो गया था 50% चार्ज। उसके बाद फ़ोन उठा के चल पड़ी बाहर की बागवानी देखण। मेरे ताऊ और लगा रखी थी अंगूर की बेल, जिसका अंगूर के गुच्छे तो बहुत सारे लग रहे थे, लेकिन फ़िलहाल कच्चे थे, जो कि ये बेलग तैयार कोनी हुए थे। फिर मखा चलो इब हो गया बहुत घणा टाइम खेत में आए, दादी धोरै भी बहुत सारी बात कर ली थी। फिर मखा इब घर चल पड़ां, दादी ने करण लागी बाय। दादी नू बोली, ओहो मेरी फोटो ना खींचे। फिर मखा दादी बाय करूँ हूँ, वीडियो बनाऊँ, तू मन्ने बाय कर दे। फिर नू बोली ठीक है चलो। मेरी दादी ने भी कर दी मेरे ती बाय। फिर मैं चल पड़ी घर की तरफ। भाई घर ते ही पूंचण पे मन्ने ज़्यादा समय लागे कोनी है, मैक्स 3 मिनट लाग्या करे, क्योंकि म्हारा घर इतनी दूर है मेरी दादी और के घर ते। तो घर पूंचा, घर पूंचण के बाद में सोचा कि हाँ, इब एक बार और क्यों ना बैठ लिया जाए या फिर थोड़ी देर आराम कर लिया जाए। घर ही पूंचे थे, इतने देखे कि पड़ोसियां ने तोड़ रखी थी अम्मी। फिर वा अम्मी आ रही थी म्हारे घर, टेम देख्या तो टेम हो रहा था सांझ को। भाई, इब इस टाइम तो सो सकां कोनी था। फिर आमी आ रही, आमी ने देख के खाण ने जी कर गया एक बार। फिर मैं कोनी खाई क्योंकि खाटी है। फिर मैं सोचा कि आज तो सब्जी के बनावां, सब्जी की भी समस्या हो जाए रोज की रोज। फिर मैं सोचा क्यों ना आमी का ही कुछ बना लिया जाए। आमी की सब्जी तो हर बार बनावां, इस बार मैंने सोचा कि कुछ अलग ट्राई करां, क्योंकि मैंने एक शॉर्ट्स में एक वीडियो देखी थी जिसमें आमी की तड़का वाली चटनी बना रखी थी और उनमें देखण में बहुत ही सोहनी लागै थी, तो मैंने भी उसी का सेम तरीका फॉलो करा और मैंने बनाई आमी की चटनी, जो वाकई में देखण में नहीं बल्कि स्वाद भी एक नंबर की बन रही थी कती। और घर के भीतर हो रहा था अंधेरा। फिर वापस मैं भाई बहुत देर हो गई काम करती, क्योंकि मैं सब्जी बनाई इतनी बार में मैं गई थक। रोटी बनाई मेरी मम्मी, क्योंकि मेरे हाथ में हो रहा था दर्द, मैं गिर गई थी, मेरे हाथ में दिक्कत हो रही थी ज़्यादा। फिर दोबारा चाय पीण लाग गई। चाय पीते पीते देखा तो मेरा भाई लाग रहा काम के, जो रहा था कमाऊ। इतने बार में तो जो आंधी की वजह से सारी धरती एक सार हो रही थी, इसने पाणी जाण का कर दिया राह, क्योंकि भाई पाणी की भी तो बचत करनी पड़े, जो वेस्ट पाणी है वो भी तो किते पौधा में जाणा है। फिर खाया भाई रात का खाणा।